अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। मैं पनाह मांगता हूँ अल्लाह की शैतान मरदूद से। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह के नाम से शुरू जो नहायत मेहरबान रहम वाला। क़ालल मलउल्लज़ीना इस्तकबरू मिन क़ौमिही लनुख़रिजन्नक या शुअय्बु वल्लज़ीना आमनू माअक मिन क़रयतिना औ लतऊदुन्न फ़ी मिल्लतिना क़ाल अवलौ कुन्ना कारिहीन क़द इफ़्तरैना अलल्लाहि कज़िबन इन उदना फ़ी मिल्लतिकुम बअद इज़ नज्जानल्लाहु मिन्हा वमा यकूनु लना अन नऊद फ़ीहा इल्ला अन यशाअ अल्लाहु रब्बुना वसिअ रब्बुना कुल्ल शैइन इल्मा अलल्लाहि तवक्कलना रब्बना इफ्तह बैनना व बैन कौमिना बिल्हक़्क़ि व अन्त खैरुल फातिहीन। वक़ालल मलउल्लज़ीना कफ़रू मिन क़ौमिही लइन इत्तबअतुम शुअय्बन इन्नकुम इज़न लख़ासिरून। फ़अख़ज़तहुमुर्रजफ़तु फ़अस्बहू फ़ी दारिहिम जासिमीन। الذين كذبوا شعيبا كأن لم يغنوا فيها الذين كذبوا شعيبا كانوا هم الخاسرين فتولى عنهم وقال يا قوم لقد أبلغتكم رسالات ربي ونصحت لكم فكيف آسى على قوم كافرين सदक़ल्लाहुल अज़ीम। उसकी कौम के मुतकब्बिर सरदार बोले, ऐ शुएब, कसम है कि हम तुम्हें और तुम्हारे साथ वाले मुसलमानों को अपनी बस्ती से निकाल देंगे या तुम हमारे दीन में आ जाओ। कहा, क्या अगरचे हम बेजार हों, ज़रूर हम अल्लाह पर झूठ बांधेंगे अगर तुम्हारे दीन में आ जाएं, बाद इसके कि अल्लाह ने हमें इससे बचाया है। और हम मुसलमानों में किसी का काम नहीं कि तुम्हारे दीन में आए मगर ये कि अल्लाह चाहे। जो हमारा रब है, हमारे रब का इल्म हर चीज़ को मुहीत है। अल्लाह ही पर हमने भरोसा किया। ए हमारे रब, हम में और हमारी कौम में हक फ़ैसला कर, और तेरा फ़ैसला सबसे बेहतर है। और उसकी कौम के काफिर सरदार बोले कि अगर तुम शुएब के ताबे हुए
تو ضرور تم نقصان میں رہو گے۔ تو انہیں زلزلہ نے آ لیا تو صبح اپنے گھروں میں اوندھے پڑے رہ گئے۔ شعیب کو جھٹلانے والے گویا ان گھروں میں کبھی رہے ہی نہ تھے۔ شعیب کو جھٹلانے والے ہی تباہی میں پڑے۔ تو شعیب نے ان سے منہ پھیرا اور کہا، اے میری قوم، میں تمہیں اپنے رب کی رسالت پہنچا چکا اور تمہارے بھلے کو نصیحت کی، تو کیوں کر غم کروں کافروں کا۔ صدق اللہ العظیم۔ معزز سامعین اور حاضرین، آج ہم نے سورۃ الاعراف کی آیت نمبر 88 سے آیت نمبر 93 تک کی تلاوت کی اور ترجمہ پیش کیا۔ اللہ تعالیٰ قبول و منظور فرمائے۔ اللہ تعالیٰ میں قرآن پاک کو پڑھنے، سننے، سمجھنے اور اس کے احکامات اور تعلیمات پر عمل کی توفیق عطا فرمائے۔ دوران تلاوت اور ترجمہ اگر کوئی غلطی رہ گئی ہو تو اللہ تعالیٰ میں معاف فرمائے۔ آمین۔ جزاک اللہ۔